वक्षजं रक्तं लम्बोदरं शूर्वा कर्णकं रक्तवासदं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्टेन सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च प्रत्यात्योक्तकृते पुरुडात्तरम् एवं ध्यायते यो नित्यं दयोगी योगिनां वरः नमो व्रातपदये नमो गणपतये नमस्ते स्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि निर्विघ्नं कुरु निर्विघ्नं कुरु निर्विघ्नं कुरु शङ्खपूजने विनियोगः सम्पुरादागुरत्पन्नो विघ्नाविदकरे प्रणतसर्वदेवे जपान्तिदन्य नमोदते नत्वारं शङ्करे कृत्वा मन्त्रेणानेन विष्णवः यस्ता वैदगोविन्दम् तस्य पुण्यमनन्दकं विदितं प्रार्थ्या जलमापुर्या तुलसीगन्धानि निक्षिप्य अमृते किरणार्थं धेनुपुत्रां शङ्खपुत्रां स्मर्याम् अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थां गतो विवा यस्परे सुन्दरीकाक्षं सदाभ्या